ଗାଇ ଦେ ଟିକେ କ'ଣ ଗାଉଛୁ? ହୃଦୟର ମାଠିଆରେ ପ୍ରେମ ଭରା ପାଣି ଇଚ୍ଛା ହୁଏ ପିଇବାକୁ ଇଚ୍ଛା ସବୁ ଜାଣି ମୋ ବେଳକୁ କାହିଁ ସେ ସୁଖ ଓ କି ଦୁଃଖ। हेलो हाय नमस्कार आपण मानक स्वागत करुच्ची मो चैनल को। तो देखो बर्तमान कुछ स्कूल जाइनी घरे आज रही ता देह टिके खराब अच्छी। तो चलतु बर्तमान मु भी टिके रोसई करी। तो बर्तमान जाऊँगी मु बुट डाली करी। तो देख मैंने प्रेसरटा बसई क्या डायरेक्ट मसला कषिकी मु डायरेक्ट बसई दिए। तो कि तो चलतु मोर प्रोसेसिंग स्टार्ट करी बुट डाली आलू तो से मो सोरिष तेल नहीं से दिन जो होता फीस्ट होता तो किसी मसला सब ग्राइंडिंग मसला बड़ी जाता से फ्रिज रखी। तो प्याज अदा रसुण पेस्ट अच्छी ये पेस्टा। तो बर्तमान मैंने को देखिए टिके मसला कषिदबा। तेलटा ताती गला तेजपत्र दीटा देदबा। तातीगला बहुत बर्तमान ये हल्दी गुंड लंका गुंड जीरा गुंड जमती दिए। तो से भाव में पूरा देदेवी सब हल्का सुल्का टिके करुँची बेसी रिच ऑयल फॉयल किसी दौनी बेसी। जीरा गुंड देन दौची मथर लंका गुंड भल भाव में कषिदबा। हल्का पानी हल्का बिलाती भी दे दीची यहाँ को भल भाव में कषिदा। बुट डाली आलू हल्का पानी देदबा बिलातीटा सिझापी। हल्का लुण भी टिके दे दिए। तो बर्तमान एबे सब बड़ पुओ स्कूल जाइए। तो ये भी ऑफिस जाइछंती। तो सान पुओ बसिकी तार टीवी देखुची ता देह तो खराब खाइब किछि पानी पियो बोतल सरीगला आउ टिके भर्ती करदब है। बर्तमान बुट डाली आलू पकई देचे और हल्का टिके कषि देचे आ लुण देकी पानी देकी आपको सिझापी छाड़दबा टिके समय। चलतु बर्तमान प्रोसेसिंग करुँची क्या गोटे हाथ में वीडियो करिया बहुत प्रॉब्लम होची। तो चलतु बर्तमान टिके कर दिए
ଆପଣଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛି ତାପରେ ବର୍ତ୍ତମାନ ହେଇଗଲା ହାଲକା ପାଣି ଦେଇ ଦେଇଛେ ତାକୁ ସିଝିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା ଏବେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ଇଏ ସିଝିବା ପାଇଁ ବସିଗଲା ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ କଲରା କାଟିଛି ଭାଜିବା ପାଇଁ ତାପରେ ଟିକେ ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ଅଛି ସେଟା ଭାଜିବା ପାଇଁ କାଢ଼ିବା ତ ବର୍ତ୍ତମାନ ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ବି ଟିକେ ଭାଜିଦେବା ବାଛିକି ତ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇନା ମୁଁ ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ବାଛିବି ସେଟା ଟିକେ ଭଜା କରିବି ତ ବର୍ତ୍ତମାନ ବୁଟ ଡାଲି ବସିଛି ତ ଏହି ସମୟରେ ମୁଁ ଅନ୍ୟ କିଛି କାମ କରିଦିଏ ଶାଗ ବି ବାଛିବାର ଅଛି ପାଳଙ୍ଗ ଶାଗ ତ ସେଇଟା ଟିକେ ବାଛିକି ତାକୁ ବି ଟିକେ କରିଦେବି ବାସ୍ ତାପରେ ଗରମ ପାଣି ବସିଛି ତ ପୁଅକୁ ବି ଗାଧେଇ ଦେବି ତ ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆଉ କିଛି କାମ ନାହିଁ ତାପରେ ଖାଇବେ ରୋଷେଇ ସରିଲେ ପୁଣି ଖିଆପିଆ କରିବା ତ ଚାଲନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଟିକେ ଶାଗ ବାଛେ ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଛି କୁକୁରମାନେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଖାଇଥିଲା କି ଜିନିଷଟା ବଡ଼ି ତଳେ ପଡ଼ିଥିଲା ଗୋଟେ ଖାଇଲି ଦେଇଥିଲି କୁକୁର ଖାଇଲେ ହଁ କୁକୁରମାନେ ବଡ଼ି ଖାଉଛନ୍ତି ହଁ ନା ଭଲ କଥା ଆଉ ହଉ ଆଜି ଦୁଃଖ ଗୀତ ଗାଇଦେବୁ বুঝি থাকবে না সিদ্ধি দিনে সিদ্ধিব আউরি ହାତରେ ପଡ଼ିବ ଗାଇଦେ ଗାଇଦେ କ'ଣ ଗାଉଛୁ ହୃଦୟର ମାଟିଆରେ ପ୍ରେମ ଭରା ପାଣି ଇଚ୍ଛା ହୁଏ ପିଇବାକୁ ନିଜ ସବୁ ଜାଣି ମୋ ବେଳକୁ କାହିଁ ସେ ସୁଖ ଓ କି ଦୁଃଖ
Ay.